कटा गई सबकर खरिहान छिलाई रहल है सब कोई अपन गहूं खेत में ले काट के थ्रेसरों में कटा गई तोर मर्दा भी ना आई नहीं खे आई तनी बतियावत जल्दी जल्दी बोला हेलो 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 बढ़ाई थोड़ा हेलो सेक्सी बोल मान गए तू पका मौगे बड़ा कबेले हम माने हमनी के कहत जे बढ़ा दो तने खन बढ़ावा और नचनिया में कहवे टाइट से कि बढ़ाई खड़ा कर देले है खड़ा कर देता लौके लगा हेलो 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 अरे बोलो सुना तो का कहतड़ू गोड़ छुके गोड़ लगा तनी ए राजा जी गोड़ छुके अरे कुछ छुआ ना बोलो कह सर समाचार ए राजा जी बोलो पूरा चैत्र के महीना बीत गइल अच्छा रवा अभी ले ना होइनी हाँ सब केहू के कटिया हो गए अच्छा हमरे कटिया अभी बचल बा कटिया बचल बा मतलब कटिया हो गइल ह अच्छा खरियान छील के रखले बनी अपन दोनों खरेनिया छील देले बड़ू खरिहान तो मर्दे पागल हव का कहिए के छील रहे उ तब होलिया बादे खरिहनिया छील देल आई 8 दिन पछुआ ना पिटल सा पछुआ ना पिट गेल ई खरिहनिया दरार छोड़ देले रहला ढेर घामा हो जाला त भैया खरिहनिया दरार ना छोड़ देला फटे लगा हां फट ना जाला आ सुनो फेर ने 3-4 दिन से गोबरी कइले बिया खरिहनिया चिकन हो गइल बा अच्छा ओई तो आ काट के आ बोझवे गांज दी एगो शायर कह के अपना बोलमुआ के बुलाओ बुलाओ सजावल सपना हमार चूर हो गए अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए जकरा के हम अपन समझनी उ धतूर हो गए पता ना खता का कसूर हो गए जे चैतवे में हमरा सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर अबू करे में मजबूर कह दिया कि चैत में आजा चैत में आजा चैत में आजा चैत में आजा चैत के मजा लूट राजा ओम फ्लावर डेकोरेशन ओम कुमार जी हमारा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा चैत में आजा चैत में आजा चैत में आजा चैत में आजा चैत के मजा लूट हजार रुपया देने पुरस्कार प्रधान जी के भाई हमारा राजेश भैया बड़ी बड़ी रुपया दिले बने पुरस्कार अरुण भैया सभी लोग देता प्रधान जी अभी एक वाली मंच बनाए अच्छा खाना खाए कोई बनी प्रधान जी जब तक रौरा न आए हार्दिक हार्दिक स्वागत करो विशाल भैया तनी आई एगो मंडली में हम लोग माला से हम स्वागत करें एगो माला से स्वागत करें विशाल भैया तनी आई मान सम्मान रवा सब के यही तरी बन रहे हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा हाय देखी 500 रुपए हमरा के देने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा विचार करब हमर बात पर कौना मेहरारू का बनना कौना सुहागिन के साधना ये चैतवा में कबो कबो पसेना छोड़ देला आ टोइबो नु
लॉस लॉस देहिया महकबो करे अरे बाल लगले बबुआ असल असल ए बबुआ सिंगल उम्र के बड़ी हो लछनिया कैसे भाव लागल लस लस पे कसम से चोली पहले तो है यूट्यूब वाला लो शाम परेशान हरान कुछ नया रोल करन ई बेचारा खींचे पता ना टाइम बाप रे बाप जा भगवान तारा लोग बनौले राखस इहे नु कहक बा हमनी के लस लस से करे कसम से चोली अब रुको ये लोग घिचला का पाछा हम गोड़ लागत तो छोड़ब ना भाई हमार गोड़ हमारा लगा ही करबा हम वो कलाकार ना है 2-4 महीना पे का दो वीडियो वायरल होके के चाहिए का भैया जरूरी बा कुछ मार्केट में नया होके के चाहिए तब कब घोड़ा वाला आ जाए कब एम्बुलेंस वाला आ जाए का भैया गलती ना नो अब देही के हड़वा वाला हाँ कब देही के अंग आ जाए जहाँ ही रहे हैं कुछ तो नया हो खाई का बात ऐसे कि सब मान जाए बबुआ तू तो कब मन बना जीवन में जी ठीक बात कहले हैं जे हर एक जगह अपन परिचय ना दियाला कबो काल देब कबा की मार्केट में रह ठीक बा कोनो हमने के गुलाम अली है जा हमने के प्रोग्राम सिंगापुर हुई एजेंट हुई तो भाई लो हमने के क्षेत्रीय हमने के गौनिहार है जा बाप रे लो एजे हुई आरा बली अच्छा पर एजे हुई लसला सदे करे तो पुरस्कार रुका बुआ माल मिले तो ताल बंद कर बन बा आर जे टेंट बधाओ रामजीत पासवानपुर प्रधान बड़ी बड़ी रुपया हमारा के दल बने पुरस्कार सुनील मिश्रा जी मिश्रौली के धरती से बड़ी बड़ी रुपया दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा सब कोई पैसा देता पाहु तू नहीं खरीदते को हाली ए खाली देख के देखा पाहु देख के देखा देखा बड़ी बड़ी रुपया देने हमारा के बरजेश पाहु के ई हमर भाई हम बरजेश पाहु हाय देखिए हमरा राहुल जी हमरा के दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा देखी पाहु नीरा और छोटकी दीदी है देखी तो कसर ना जाता रही बड़ी बड़ी मान सम्मान ब्रजेश बाबा हमरा के दल बने राहुल जी दल बने सुनील मिश्रा जी दल बने हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा भाल लगले बबुआ आके अब तू ही समझा पुरस्कार दल बने परमादरणीय अजीत बाबा बड़ी बड़ी रुपया दल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा ए बबुआ सिंगल मुर्गी बड़ी हो नचनिया अब ले ना आई घर
ऐसी को अनाज हो घर के काम कुली हो खतरा हमारा प्रधान जी के जी चाचा बनी 500 रुपया फिर हमारा कदल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा प्रधान जी राउर ही गरिमान सम्मान राउर बन रहे जाई कोटि कोटि प्रणाम करतनिया चैन राम बाबा से कहो कि राउर मनोकामना पूरा हो हां अबले नया सम्मान देने हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा मान सम्मान आके